झूठ बोले तो हमनी के बचपने से सीख लेल रहनी जा। अपना मने कहियो स्कूल जाए वाला ना लइका और स्कूल में गइला के बाद गधा मार पिटाए वाला लइका भी छुट्टी के एप्लीकेशन में लिखे कि आपका आज्ञाकारी छात्र। लोग कहेला कि लड़की मेहरारू के बिना घर नइखे चल सकत, बाकी आजकल लड़की मेहरारू के बिना फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक कुछ नइखे चल सकत। घर में सामान रखे के जगह तो बहुत होला, बाकी अगर केहू घर के लोग से पूछ देब कि हई सामान कहाँ रख दी तो ढेर लोग कहेला ले वो हमारा कपड़ा पर रख दो। हद होला कोनो चीज के। गुटखा, सिगरेट, दारू, तम्बाकू ये सब के पैकेट पे लिखा रहेला कि तंबाकू से कैंसर होता है, मौत होता है। बाकी इंडिया के लोग ना मानेला, काहे से कि इंडिया के लोग खतरा से खेलेला आ खतरा के खिलाड़ी होला।